सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश के कैकन जगह पर लौकल चांद। पाक साफ महीना रमजान आज से शुरू। मुसलमान भाई रखतन रोजा। मुस्लिम धर्मगुरु सभे कहलन कोरोना के चलते नमाज लोग घरे में पढ़थन। देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सभे के रमजान के मुबारकबाद देलन हे। पंचायती राज दिवस पर कल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 31 लाख सरपंच सभे से वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए कैलन बातचीत। ग्राम स्वराज आउ स्वामित्व योजना पोर्टल के भी कैलन शुरुआत। कोरोना के देख-रेख लेल 5 गो नया केंद्रीय टीम गठित कैल गेल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 26 अप्रैल के 11 बजे करतन मन के बात। स्वास्थ्य मंत्री डॉक्टर हर्षवर्धन कहलन है कि अपन देश में कोरोना स्टेज 3 में अभी न पहुंचल है। देश में कोरोना मरीज के संख्या 23,452 हो गए है। अब ले कोरोना से देश में 723 आदमी के जहां मौत हो लखे, वहीं 4,814 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। कोरोना के सबला बेसी मरीज महाराष्ट्र में 6,817 हुआ थन। मुंबई में अकेले मरीज के संख्या 4,587 है। अपन बिहार में भी कोरोना मरीज के संख्या में दिन पर दिन बढ़ोतरी हो रहा है। अभी बिहार में कोरोना मरीज के संख्या 223 तक पहुंच गया है। कोटा में रहे वालन बिहारी छात्र मुख्यमंत्री नीतीश कुमार के विरोध में गांधी के 3 बंदर बन के विरोध जतौलन। दोसर राज्य में फसल मजूर सभे के उत्तर प्रदेश लावे के इंतजाम कर रहा है। ऊ ये भी कहल है कि जौन मजूर बाहरे के राज्य से उत्तर प्रदेश में आयतन उनकरा खाता में 1,000 रुपया और साथे साथे 1 महीना के मुफ्त में खाना के भी इंतजाम करल जाए। तबलीगी जमात के मुल्ला शाद कहलन है कि वो अपन कोरोना टेस्ट करवा लेलन है, अभी रिपोर्ट न आयल है। साथे साथे ऊ ये भी कहलन कि ऊ कहाँ हत ई एजेंसी सभे के मालूम है। कोरोना के इलाज LNJP hospital Delhi में प्लाज्मा थेरेपी से शुरू कैल गेल है। जम्मू कश्मीर के डोडा में आतंकी ठिकाना पर छापा मार के हथियार के जखीरा बरामद कैल गेल है। जम्मू कश्मीर में पाक साफ रमजान महीना के देखई 50,000 जरूरी सामान के किट्स तैयार रखल गेल है। अमृतसर में लोग कोरोना से बचे लेल कर रहलन है ओम नमः शिवाय के जाप। राज्य कर्मी सभे के भी 1.5 बच्छर तक न बढ़त डीए। दुनिया भर के 210 देश में कोरोना मरीज के संख्या 27,96,113 तक पहुंच गया है। अगले समूले दुनिया में 1,94,545 आदमी के कोरोना से मौत होलक है त 7,71,129 आदमी कोरोना के मात भी दिलन है। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के भरोसा है कि धूप और गर्मी से मर जाए कोरोना वायरस। अमेरिका में बेरोजगारी दर 90 बच्छर में सबला बेसी। स्पेन में अब 1 घंटा ले लइकन सभे के घर से बाहरे निकले के अनुमति सरकार दिलक है। चीन मनौलक अपन 50वां स्पेस दिवस। इंडोनेशिया में पढ़ल गेल सामूहिक नमाज, जेकरा में हजारों लोग शामिल होलन। अनाज वितरण घड़ी बांके बाजार के बरहेता में डीलर आउ कार्डधारी के बीच होयल मारपीट। कार्ड बनावे के नाम पर जहां-तहां से जीविका दीदी पर पैसा लेवे के आरोप लग रहल हे। बोध गया के 171 थाई यात्री कल थाईलैंड लेल रवाना हो गलन। और अब कुछ खेल के समाचार। अब क्रिकेट में बॉलर सभे बॉल पर थूक के जगह वैक्स या शू पॉलिश लगौतन। 47 बच्छर के हो गलन मास्टर ब्लास्टर सचिन तेंदुलकर, ऊ अपन माय से लेलन आशीर्वाद। भारतीय कप्तान कोहली कहलन हे कि जबले ऊ आईपीएल खेलतन, आरसीबी के तरफ से ही खेलतन। भारतीय महिला टीम के इंग्लैंड दौरा स्थगित कर देवल गेले। और जहां तक मौसम के सवाल है, गर्मी भी है, ठंडा भी है और रुक रुक के पानी भी बरस रहा है। मौसम विभाग ऐसा सूचना देलक है कि कल हो सका है बिहार में बारिश। और चली चली अपने सभे से हाथ जोड़ के निहोरा है कि कोरोना से बचे ले लॉकडाउन के पालन करथिन, घर में रहथिन, बड़ी जरूरी काम होवे तो बाहर निकलथिन, बाकी संभल के। और हाँ, बिहार में अब मास्क लगाना बड़ी जरूरी हो गया है बाहर निकलना पर, न तो तोरा पर कानूनी कार्रवाई भी हो सके है। आओ चली चली एक बार फिर से अपने सभे के भोलेटन काका के राम राम।